आज महाराज दशरथ ल ओतका दुख होइस, कथे 52 बिच्छी के झार। माता कौशल्या रहय ते कहे लगे, चिंता कार करत हो महाराज? हाँ, दुख कार होत हो तो का करबो, चल ना गुरु के शरण में जाबो किहिस। अउ वास्तव में सज्जनो, दुख में घबराना नहीं चाहिए। काबर सुख अउ दुख तो जीवन में आवत जावत रथे गा, एकर सेती दुख में अधिक ज्यादा दुखी नहीं होना चाहिए, सुख में अधिक ज्यादा प्रसन्न घलो नहीं होना चाहिए। काबर ये सुख अउ दुख ला देने वाला वही ईश्वर है। ईश्वर हमला दुख देथे, ईश्वर ही हमला सुख देथे। एकर सेती दोनों ला स्वीकार करना चाहिए। हमन का करथन, सुखे सुख ला ग्रहण कर लेथन अउ थोड़ा भी दुख पाथन ना, तन वो दुख ला हमन सहन नहीं कर सकन। अब आजकल तो भारी टेंशन हो गे भैया, आजकल के लोग लइका मन थोड़ा भी दुख ला सहन नहीं कर सके। आजकल के लोग लइका मन भारी टेंशनहा हो गे गा। हाँ, ईगो पाल के रखे, ईगो। माँ बाप थोड़ा से दू बात क्यों ना बोल दिस लइका ला, वो दू बात ला वो सहन नहीं कर सके। एक थोड़ा टांट बोली बोल दिस महतारी बाप ह ना, वो लइका सहन नहीं कर सके। आधा रात के पेरा डोरी ल धर के निकल जथे। मैं देखे हूँ आधा रात के पेरा डोरी ल धर के कहाँ जात हे, त बियारा जात होही भैया पेरा लाए बर कहत हों मैं। हाँ, बियारा जात होही पेरा लाए बर। सुबेरे जाके देखे हो, वो कौहा के पेड़ में वो झुलक झुल कदम के फूल, वो झुलना झुलत रहय। ओहो, ले बता कतका दुख के कारण हे भैया, हैं? त मर गेस ते हा, ये शरीर ला त्याग देस, आत्महत्या कर लेस, त तोला दुख से मुक्ति मिल जाही का? ना रे बाबा ना, दुख से मुक्ति नहीं मिले किहिस सज्जनो, दुख से ते कहीं भाग नहीं सकस, हाँ? विधि ने जो लिख दिया छठी रात के अंग, अउ राई घटे न तिल बढ़े, अउ रह रे जीव निसंक किहिस। जो विधाता ने कर्म में लिख दिया है न सज्जनो, वो तो भोगना ही पड़ेगा। ते मर के ते ह ना दुख से मुक्ति नहीं पा सकस, अउ तोर दुख ल ते बढ़ा डरेस गा। हाँ, तोला वो भोगेच ल लगही। तोर आत्मा जब तक तोर उम्र हे तब तक भटकही, ओकर बाद फेर तोला तन मिलही, वो तन में जाबे तो वो दुख ल ते भोगबे गा, ओकर से ते बचे नहीं सकस। हाँ, कोनो एकरे सेती वो ट्रेन में जाके कटावत हे, कोनो नरी फांसी डोरी करके मरत हे, कोनो जहर खा के मरत हे, कोनो डेमोक्रान ल खा के मरत हे। अच्छा बात नो हे सज्जनो, ये कायरता के निशानी हे। हाँ, मरना, आत्महत्या करना कायरता के निशानी हे जी। भगवान जीवन दे हे ना, हाँ, तो जीवन ल हंस के जी ले भैया। हाँ, दुख मिले, दुख ल घलो हंस के जी ले, दुख के दिन घलो गुजर जाही। हाँ, सुख के दिन जैसे गुजर जथे, ओकर बाद फेर दुख आथे, ओसने दुख के दिन घलो गुजर जाही। फेर तोर जीवन में फिर से नया सुबेरा के उजाला रोशनी आही सज्जनो। दुख ल भी हमला हंस के सहना चाहिए। हमर जगह म आज महाराज दशरथ रहतिस ना, तो ओला दारुण दुख होइस सज्जनो, जतका मरे के बेर दुख होथे। महाराज दशरथ आत्महत्या करके मर सकत रहिसे, लेकिन महाराज दशरथ नहीं मरिस गा। तो का करिस? वो गुरु के शरण में गिस। आज भी हमर जीवन में कोई संकट आथे ना, तो हम बड़े बुजुर्ग से सलाह नहीं लेवन, माता पिता से हमन शेयर नहीं करन। शेयर करना चाहिए। तोर जीवन में कोई संकट आए हे तो माता पिता से शेयर कर, बड़े बुजुर्ग से शेयर कर, कहीं न कहीं रास्ता, कहीं न कहीं तोला दिशा वो दिही। हाँ, ओकर से तोर जीवन के दुख के अंत हो जाही सज्जनो। आज महाराज दशरथ रहय ते कौशल्या माता के संग में कहाँ गिस? गुरु गृह गए तुरंत महिपाला। गुरु के शरण में गिस। अब गुरु के शरण में गिस त सीधा डंडा शरण गिर गे। अब डंडा शरण काला कथे, आजकल के लोग लइका मन नहीं जाने डंडा शरण प्रणाम करना। हाँ, डंडा शरण पाँव परना आजकल के लोग लइका मन नहीं जाने। पहिली के मन ना डंडा शरण प्रणाम गिरे। अउ डंडा शरण के मतलब होथे, जैसे डंडा ह टोकान में खड़े हे अउ वो डंडा कोनो अपने अपन गिर गे, तो जब तक कोनो आके वो डंडा ल नहीं उठाही ना, तब तक वो डंडा उठबे नहीं करे, ओला कथे डंडा शरण। कोनो डंडा शरण गिरिस ना, तो सामने वाले ह दोनों ठन बाँह ल धर के तोला जब तक नहीं उठाही, तब तक तोला उठना नहीं हे, ओला कथे डंडा शरण प्रणाम। हमर दुकालू यादव भी नहीं कथे गा, दुकालू यादव नहीं गा हे का? डंडा शरण पैया लागव हो माया मोर, डंडा शरण पैया लागव हो माय। हाँ, वही डंडा शरण के पैया हे भैया, जेला बताय हे गुरु वशिष्ठ के सामने महाराज दशरथ ह जाके गिर गे जी। महाराज दशरथ ला वो वशिष्ठ जी महाराज रहय ते दोनों ठन बाँह ल धर के उचाइस, अउ हाथ जोड़ के गुरु रहय ते कहे लगे राजा के भाव से, काबर मोर दरबार में राजा आहे, मोर कुटिया में राजा आहे, कथे महाराज, का बात हे महाराज, मोला राज दरबार में बला लेते, मैं आ जातेंव, ते मोर कुटिया में कैसे आय? महाराज दशरथ रहय ते दोनों हाथ जोड़ के कहे लगे, गुरुदेव, मैं राजपाट के काम लेके नहीं आय हंव, मैं तो अपन निजी काम लेके आय हंव गुरुदेव। का बात हे महाराज? तब महाराज दशरथ रहय ते बतावत हे, का बतावंव गुरुदेव, ए दे अइसे, अइसे, अइसे गुरुजी, गुरुजी, अइसे, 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 अउ अइसे, अइसे, अइसे गुरुजी, अइसे, अइसे, अइसे गुरुजी, अइसे, अइसे, अइसे। पूरा विस्तार से बताइस डिक्लेयर हुआ। महाराज दशरथ बताइस, जइसने वशिष्ठ जी महाराज कथे रहा, महाराज चिंता झन कर, मैं पोथी पुराण ला निकाल के देखत हंव, वेद पुराण में विचार के बतात हंव, पंचांग ला निकाल के देखत हंव। अउ जइसने महाराज वशिष्ठ रहे ते पोथी पुराण ला निकाल के देखिस गा, अउ विचार लगाइस, महाराज वशिष्ठ रहे ते मुस्कुरा दिस, कथे, महाराज ते धन्य हस किस, ते मोर दरबार में आज एक झन बेटा मांगे बर आए हस महाराज, लेकिन तोर किस्मत में एक नहीं, दो नहीं, तीन नहीं, चार चार झन बेटा के योग हे राजा। ओहो, महाराज दशरथ रहे ते, माता कौशल्या रहे ते, हाँ, आनंद मगन होगे, खुश होगे, कथे, सिरतोन कहत हव गुरुदेव? हाँ बेटा, मैं सिरतोन कहत हंव। तो ओकर लिए का करे लगही गुरुदेव? वशिष्ठ जी महाराज रथे ते कथे, ओकर लिए तोला यज्ञ करे ल पड़ही बेटा। तो कोन से यज्ञ करे ल पड़ही गुरुदेव? तब बताइस गा, पुत्रेष्टि यज्ञ करे ल पड़ही। ओला कोन करही? हाँ, त वशिष्ठ जी महाराज कथे, ते चिंता झन कर, ओकर करने वाला मोला पता हे। हाँ, काकरो में पावर नहीं हे जेकर यज्ञ करे से पुत्र प्राप्त हो जाए, लेकिन श्रृंगी ऋषि में वो पावर हे जेकर यज्ञ करे से पुत्र के प्राप्ति होथे। ते श्रृंगी ऋषि कहाँ के रहने वाला हे? सज्जनों, इही हमर छत्तीसगढ़ के रहने वाला श्रृंगी ऋषि आय गा। ये हमर छत्तीसगढ़ ला साधारण गढ़ मत समझबे भैया। हाँ, ये छत्तीसगढ़ में बड़े बड़े रथी, महारथी, हाँ, इहाँ पैदा होए हे गा। इही छत्तीसगढ़ में माता कौशल्या के जन्म होए हे सज्जनों। इही छत्तीसगढ़ में श्रृंगी ऋषि के जन्म होए हे। इही छत्तीसगढ़ में माता सबरी के जन्म होए हे। इही छत्तीसगढ़ में ना, ओहो, जो लंका के वैद्य, जेला सुसेन वैद्य कहे जाथे, इही छत्तीसगढ़ के रहने वाला हे। रावण के खुट्टा रहिस, रावण बने बने चीज ला देखे ना, वो मांग के ले जाए, अउ मांगतिस अउ नी देते, वो नंगा के लेग जाए, झटक पुदक के लेग जाए। ये रावण के विचार रहिस सज्जनों। रावण ह ना, ये छत्तीसगढ़ ले बइगा ला लेगे रहिस हे गा। कोन ला? ओहो, सुसेन वैद्य कथे तेला। त ये सबे छत्तीसगढ़ के प्रभाव हे सज्जनों। अउ एकरे सेती हमर छत्तीसगढ़ ला ना, हाँ, महतारी के दर्जा हम दे हन। अब विचार करके देख लो, अतका बड़ विश्व हे, जिहाँ अनेक देश हे, अउ अनेक देश में अनेक प्रदेश हे। अब हाथ उचा के कोनो बता दे, अउ कोनो देश के कोनो प्रदेश ला महतारी के दर्जा दे गे हे सज्जनों? ना रे बाबा, हमर छत्तीसगढ़ ला ही महतारी के दर्जा दे हे। बोल छत्तीसगढ़ महतारी की जय। अउ अइसे कोनो देश ते बता दे, जे देश ला माता के दर्जा दे हे। हाँ, नी फबे, नी फबे, नी फबे। ते कोनो अमेरिका में कबे जाके अमेरिका माता की जय फबही? हाँ, चीन में जाके कबे चीन माता की जय फबही? जापान में जाके जापान माता की जय फबही? हाँ, अफ्रीका में जाके अफ्रीका माता की जय। कोनो कथे का? नी कहय। लेकिन हमर भारत देश ला माता के दर्जा मिले हे सज्जनों। भारत देश ला ही हम गर्व के साथ कथन, बोल भारत माता की जय। हाँ, एकर सेती महतारी के दर्जा हमर देश ला मिले हे, हमर देश ला माता के दर्जा मिले हे, हमर प्रदेश ला महतारी के दर्जा मिले हे। अभी छत्तीसगढ़ के रहने वाली कोन माता कौशल्या हे? इही छत्तीसगढ़ ले बइगा गिस, बइगा, हाँ, बइगा बोले आज भी होथे ना, लोग लइका नी आय, कोनो नवा नवा बर बिहाव हो रथे, 1 साल देखही, 2 साल देखही, 3 साल देखही, तहन डोकरी मन गोठियाए लग जाथे, आई कस या चरमुहीन, तुंहर घर के बहू 3 साल हो गे आय, हैं? पाँव भारी नी होथे का? नोनी बाबू नी आथे का? लोग लइका नी आथे का? काला बताबे बहिनी, एको झन नोनी बाबू नी आथे, 3 साल हो गे बिहाव करे, लोग लइका आबेच नी करत हे। आई त देखा सुना नी कराते व्या, अब्बड़ देखा सुना कराथन बहिनी, अब्बड़ बइगा गुनिया देखाथन। आई त बइगा गुनिया देखाम का, वही डॉक्टर माक्टर ला नी देखाते व्या, वो डॉक्टर इलाज घलो चलत हे। करथन के नी करन? हाँ, 2 साल ले 3 साल होही तहन देखा सुना चालू हो जाथे, इलाज कराथन सज्जनों। हाँ, अब इलाज सक्सेस होथे कब? जब ईश्वर के कृपा होथे तब। हाँ, भाग्य जेला कहे जाथे अउ कर्म, ये दोनों अलग-अलग चीज हे सज्जनों। अउ जब तक दोनों चीज हमर जीवन में नी रही ना, तो कोई काम सफल होने वाला नहीं है।